ख्रिस्ट में प्यारे आयो आबा भाई बहन रावरे सब मन के जय जिसु। आइज साधारण काल के 15वां एतवार। पवित्र सुसमाचार संत मती अध्याय 13 पद संख्या 1 से 23 से लियल जाहे। बीज बुनैया और खेती के दृष्टांत। असल में 13 अध्याय में 7 ठू दृष्टांत दियाल जाहे। यह सातों दृष्टांत द्वारा प्रभु हमरे मन के स्वर्गीय स्वभाव के, ईश्वरीय महान प्रेम के हमर मनवा लगिन बखेन करेना से लगिन। यह वचन, आइज के वचन कोई साधारण खेत के विषय में नहीं, मगर हमार मनवा, हृदय और ईश्वर के असीम प्रेम के रहस्य के प्रकट करेल। रौरे मन तो खेती बाड़ी में काम करिल। ई दिन में रौरे मन अपन खेत डांड के तैयार करके बिहन गिराए देही, रोपा लगिन भी गाछी मन के गिराए देही। मोए सोचा थो कि रौरे मन हर 2 दिन में अपन खेत बटे बुल के अविल ई देखे के लगिन कि बुनल बिहन ओकरा थे या नहीं। रौरे मन तो 1 साल लगिन खेती करिल, 1 साल लगिन यदि रौरे मन अपन ओहे बिहन प्रति इतना फिकिर करिल तो परमेश्वर अपन स्वर्गीय बिहन के हमर मनवा हृदय उपरे मनो खेती करेना। का परमेश्वर हमरे मनवा जैत के भुलाए जाबाए? कहियो नहीं। यह रहस्य के विषय में आज के सुसमाचार में वचन प्रकट करल जाहे। हमरे मन संत योहन के सुसमाचार अध्याय 12:24 में पढ़िला, प्रभु यीशु के वचन कहेल, जब तक ले गहूम के दाना धरती में नहीं गिरेल तब तक वो एकले रहेल, मगर जब दाना धरती में गिरेल हमार मनवा के नजर में मर जायल, सैर जायल, मगर असल में वो ढेर बगरा फल उत्पन्न करेल। उकर मतलब प्रभु यीशु हैं हमरे मनवा जैत लगिन असल बिहेन है काएं, जे की धरती में गिरलाएं हमार लगिन एक सुंदर नमूना प्रकट कर लाएं, जेकर द्वारा कि ओहे ख्रिस्त के वचन और जीवन मुताबिक हमार जीवन में भी हमरे मन के जिए जरूरी है। हमरे मन रोमी 3:23 में पढ़िला कि हमरे मनवा जैत सभे मन पाप कर ली और हे पाप के कारण परमेश्वर के महिमा से वंचित होली। से लगिन तो प्रभु के उस स्वर्ग से हमार दुनिया में एक मनुष्य बन के आवे पड़लाक, जेकर द्वारा कि ऊ परमेश्वर हमार लगिन मनवा बन के एक नमूना देबाएं। हमार लगिन ऊ खुद गहबर खेत बन लाएं और ओहे प्रभु यीशु अपन ओहे ईश्वरीय अनमोल बीज के सब बटे दुनिया में गिराए दिलाएं। रौरे मन कहब का लेखे बिहेन बुनैया है कि बिहेन के डार में, घास में, टंगरा में, बेस खेत में गिराए दिलक। ई तो हमार मनवा मन के सोच के, मगर परमेश्वर के वचन कहेल रोमी 2:11 में कि परमेश्वर केकरो प्रति पक्षपात नहीं करेन, वो सब मनवा जैत मन के पूरा पूरा प्यार करेना। से लगिन आज के पहला पाठ में हमरे मन सुनली नबी ईसायस कहेना कि परमेश्वर के असीम प्रेममय वचन दुनिया में ओस लिखे, बारिश पानी लेखे आवेल, जे की धरती के उपजाऊ बना ले बिना नी छोड़ेल। से लिखे हमरे मन इब्रानी के ग्रंथ 4:12 में पढ़िल। कि परमेश्वर के वचन एक दुधारू तलवार लेखे है के जे कि मनवा के दिल में बेधेल। असल में आज के पहला पाठ में हमरे मन संत पौलुस के चिट्ठी, इब्रानी मन के चिट्ठी से पढ़े के सुनली कि परमेश्वर इतने दिन तो हमार पुरखा मन के अपन अगम वक्ता द्वारा, नबी द्वारा बच्चन के दिलाए, मगर एखन हमर समय में परमेश्वर अपन एक लौता बेटा द्वारा अपन बच्चन के, यानी ईश्वरीय बिहेन के हमर दिल में बुनलाए, जेकर द्वारा कि हमरे मन असल में स्वर्ग राज लगिन ईश्वरीय कृपादान लगिन ढेर बगरा फल उत्पन्न करे परब। मगर हमरे मन जानिला कि आज के सुसमाचार के नमूना लेखे हमरे मन अपन घर परिवार में, अपन टोला में, अपन गांव में जिए समय में कभी कभी हमरे मन घास घासा खेत लेखे, टांगार चट्टेन लेखे होई जाइला। रौरे मन कहा का लेखे हमरे मन ईसन होवा? सच्चाई में देखे गेले, जब जब हमरे मन अपन परिवार में, टोला में, समाज में अनबन लेखे जीवन जीला, कभी कभी हमरे मन एक दूसरा के सहायता करे से हमरे मन अपने आप के वंचित करीला, इसगा डहा घमंडी के जीवन जीला, तब का हमरे मन घास लेखे नहीं बानिल की हमरे मन एक दूसरा के जीवन के मनो हमर इसगा द्वारा, पटका द्वारा, नीचा देखाय द्वारा, अपन अहम द्वारा दूसरा मन के जीवन में रोकावट बनीला, दूसरा मन के दुख देविला। एहे लेखे हमार जीवन गो कभी कभी घास से भरल खेत लेखे बानेल, कभी तो रुगड़ी टंगरा से भरल खेत डांड लेखे होवेल। परमेश्वर हमरे मन के अंदाजी अपन बिहेन के बर्बाद नहीं कर लाए, मगर परमेश्वर अपन प्रेम से अपन वही स्वर्गीय वचन रूपी वरदान के हमार जीवन में देते रहना, सब मनवा लागिन देते रहना। सेहे लगिन तो कोई कोई मनवा मन कुछ 40-50 गुना फल लावेना, मगर केव केव मन शायद 4-5 गुना भी फल लाने नहीं पारेना। यहे हमार मनवा हालत है के मानो हमरे मन परमेश्वर के दृष्टि में हमार मनवा जीवन द्वारा परमेश्वर लगिन किते फल लाने पारिला। आज के वचन हमरे मन के ना एकला न्योता देवेल, मगर चुनौती देवेल कि परमेश्वर के राज लगिन हमरे मन केते फल उत्पन्न करे परब। संत फ्रांसिस अपन लेख द्वारा लौदातो सी, यानी परमेश्वर की महिमा हो, इकर द्वारा हमरे मन के एक सुंदर शिक्षा देवे लगिन उ मेहनत कर रहे हैं। मानो ई धरती हमर लगिन एक परिवार लेखे है के, ई धरती हमर आयो लेखे है के, ई आकाश, पृथ्वी, चांद, तारा, पेड़, वृक्ष, गाछ मन, ई मन सब हमरे मन के जीवन देवे खोजेना, मगर हमरे मनवा जैत ओहे हमर जीवन के स्रोत के अपन स्वार्थ लगिन, अपन घमंड लगिन बर्बाद करिल और आखिरी में हमर जीवन के हमरे हैं बर्बाद कराथी। से लगिन एहे लौदातो सी द्वारा, एहे वचन द्वारा संत पापा हमरे मन के शिक्षा देवे खोजेना कि ई सगरो पृथ्वी, ई दुनिया, ई ईश्वरीय सृष्टि संगे हमरे मन जीवन के आदान प्रदान करब। जब उके हमरे मन सुरक्षित रखब, वो हमरे मन के जीवन देवी। यानी परमेश्वर ई सगरो सृष्टि द्वारा हमरे मन के ई सुंदर वचन प्रकट करे ना कि हमरे मन वही ईश्वरीय जीवन के हमर सगरो सृष्टि द्वारा, सांस द्वारा, बारिश द्वारा, रौद द्वारा हमरे मन पावे पारब। ई सब परमेश्वर के रोहे अनमोल स्वर्ग के रहस्य के प्रकट करेल। ई सब तो एक कहे के तरीका है के ई सब हमरे मन के शिक्षा देवे के गोटे गोटे नमूना है के तो। आइज केर वचन हमरे मन के न्योता देवेल कि सचमुच में हमरे मन परमेश्वर लगिन अपन दिल रूपी खेत के गहबर खेत बनाब। हमरे मन प्रभु लगिन वही प्रभु के वचन मुताबिक हमर जीवन के तैयार करब और हमर जीवन के प्रभु के हाथ में ईसन सौंप देवब, समर्पण करब, जेकर द्वारा कि सचमुच में हमरे मन ई दुनिया लगिन नहीं, मगर ईश्वरीय दुनिया लगिन, ईश्वरीय महिमा लगिन हमरे मन 60, 70, 80, 90, 100 गुना फल लाने परब। तब परमेश्वर हमर जीवन द्वारा स्वर्ग में महिमान्वित होबाए और एक दिन हमरे मन ओहे प्रभु यीशु के वचन के फल उत्पन्न करे द्वारा एक दिन हमरे मन भी स्वर्ग राइज पहुँचे परब। एक बेर एक ठो गांव के आदमी मन अपन गांव पासे के पहाड़ ऊपरे चढ़े के फैसला कर लाए। अब उ मन सुबह मन यात्रा कर लाए। उ मन के दल में गोटे दल, जेके हमरे मन अंग्रेजी में पेसिमिस्ट कहिला, उ मन जे मन की हमेशा संकुचित मन से रहे ना, उ मन कहलाए, होय, काले चढ़बे किरे पहाड़ ऊपरे? एते कच कच, हमरे तो नहीं चढ़ब, एहे ठिन ठढ़ाई के रहब। उ मन होई ठिन ठढ़ले रहलाए। दूसरा दल, जे मन थोड़े बहुत तो आसरा करत रहें, मगर उ मन सुखवादी आदमी रहें, उ मन जीवन में कहियो तकलीफ उठाए के नहीं खो जात रहें, उ मन कहलाएं, होय, हमरे तो पहाड़ के देखली, कितने सुंदर हरियार दिशा थे और का के पहाड़ ऊपरे चढ़बे? इतना कच कच हैरान होबे। ओहो मन उठेन पहाड़ तारे बैठलाएं और पहाड़ ऊपरे कहियो नहीं चढ़लाएं। तीसरा दल, जे मन उत्साही रहें, जोश से भरल रहें, उ मन हर दुख के सामना करते हुए पहाड़ में चढ़लाएं और उ पहाड़ के ऊपरे चढ़ के गोटा सगरो आँख देखा तकले दुनिया के इंजोत के महसूस करलाएं। प्यारे भाई और बहन मन, हमार जीवन में दुख और तकलीफ तो अबे करी, कठिनाई तो अबे करी, मगर जब तक हमार जीवन में विश्वास है, हौसला है, उम्मीद है, आसरा है, हमरे मन वही ईश्वर के राज लगिन हमरे मन फल उत्पन्न करब। यहे आइज के वचन हमरे मन के न्योता देवेल। चलू तबे प्यारे भाई और बहन मन, आइज के ओहे ईश्वरीय वरदान, ईश्वरीय वचन के हमार दिल रूपी खेत में हमरे मन के बढ़ेक, फूलेक और फलेक देवाब और ईश्वरीय राज लगिन ढेर गुना फल उत्पन्न करब। परमेश्वर रौरे मन के आशीष देवोक। आमीन।